भाइयों राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में पहरा और गांव में दादा भरत सिंह के पास। दादा राम राम। राम राम। दादा, हाँ जी। नल दमयंती हो गया, सत्यवान सावित्री हो गया, लकड़हारा हो गया, मीराबाई हो गया, ये पूरे पूरे किस्से हो गए। ये पूरे किस्से पे बात आ गई चाप सिंह पे। और चाप सिंह का किस्सा दादा शुरू कित्ते करया, रोड तो बता दो। भाई सभी दर्शकों को राम राम। गढ़ नौ महले में राजा जसवंत राज किया करते। राजा जसवंत की और शाहजहां बादशाह की, ये शाहजहां बादशाह तो जो ये ताजमहल बनवाया था, 1622 ईस्वी में बनाया था। अच्छा, अच्छा। और 2000 की 400 साल पहले की बात है। अच्छा, अच्छा। हाँ, 400 साल पहले की बात है। अच्छा दादा। तो उनकी मित्रता थी, राजा वो राजपाट उनका छीना गया और इनकी मित्रता थी, यो अपना सेनापति यहाँ रख लिया। वो राजा जसवंत किसी लड़ाई में मारे जाते हैं। इनका एक लड़का था चाप सिंह। हाँ, नादान था। नादान था। तो फिर वो मित्रता थी, इस मित्रता की, मित्र धर्म का पालन करते हुए शाहजहां बादशाह ने उसको उसी पद पे, सेनापति पद पे, सेनापति का पद। हाँ, उस पर रख लिया और वो करते रहे। उस सेनापति, एक शेर खां पठान भी सेनापति था। अब उम्र का काफी अंतर होने की वजह से वो उनका इस बात की टीस थी कि भाई ये तो जो ना काल का लोंडू, हाँ। और हम इतने बड़े और हम ओहदा एक। हाँ। इस बात से उनके जलन थी भीतर में। या बात कोई नहीं बताता, जलन किस बात की थी? हाँ, ये पॉइंट। हाँ। तो उस चाप सिंह का रिश्ता पहले तो छोटे बच्चे के हो जाया करते, हाँ। और माँ बाप तो मर गए, हाँ। और पहले ही रिश्ता तय कर रखा था श्रीनगर में। तो वो उस गौने के बाद में, बहुत दिन बाद में फिर उड़े चिट्ठी आवै, हाँ। गौने की, आगे फलाना वो है। गौना क्यों है? गौना मतलब बहू ने जो लेण जा शुरू। ब्याह होए पाछे। ब्याह होए पाछे, 10-10 साल पाछे लेण जाते, 5 साल। हाँ, पोतड़े में ब्याह जाते। दूसर गए। दूसर गए। दूसर गए। हाँ, ये समझ। हाँ। तो वो चिट्ठी आए पाछे फिर उसने, चाप सिंह ने उन ताई अपना वो बादशाह को बता दिया कि जी इस तरह से मेरा गौना है और मेरे को 15 दिन की छुट्टी चाहिए। हाँ। ठीक है, तो वो छुट्टी मिल गई वहां से। हाँ। छुट्टी दिए पाछे और अपना आ गया और वहां उस सोमवती ने वहां श्रीनगर में पहुंच गया। हाँ। जाते ही उन्होंने बहुत आदर भाव रो करया। आदर भाव करते ही पहले जिवनू सोचा थे, अक 5 साल का, 7 साल का ठीक दद्दे थे, छोटे बच्चा के ब्याह हो जाते। तो इतने साल ताई इन्होंने बेरा, 10 साल पाछे जाओ, इतने जीव मरा के के और के ना। हाँ। जो किस्से सुना ना दूसरे के, हाँ। अब छोटे बच्चे रिश्ते हो गए थे, पर वो सेठ तारा चंद में उसका किस्सा सुना, हाँ, अब उसका मोटी माता लिकड़ाई थी, फिर भूंडा हो गया, रण हो गया, बोला ना ब्याह। हाँ। तो न्यू ना बेरा घणे साल में एक ठीक ठाक भी रहे, एक ना के रखे खोटा। तो ठीक ठाक जाते ना, जब वो उमंग बधाई बांट का करते, जो हम श्रेणी कहते हैं, श्रेणी बांटनी। अच्छा। तो न्यू बांट खाते के बात सब रहे बैठे हुए रहे। हाँ। हाँ, का ठीक ठाक है बे, बहुत बढ़िया, अच्छा है बे, ठीक से ना? हाँ, बोला, ठीक से। न्यू बांटन जाते, जब वहां पहुंचा, तो उसकी माँ ने बहुत उसकी वही सारी बातें वो करी। आओ भगत और सब कुछ करके ने, और उस सोमवती को कह दिया, बेटी, आके यो लेण आ गया बेटे, और अपना तन बेबे को तेरा सौदा जो तेरी चीज है अपनी संभाल ले और अपनी नहा धोकर सब क्या की तैयारी कर ले। या दादा एक गा के शुरू वाली। पहले चाप सिंह कह है, अब जितने फौजी हो चाहे और वो डिसिप्लिन फोर्स वाले तो छुट्टी चाहे 20 दिन क्यों कहेंगे, एक हफ्ते की मिल रही है। हाँ। अब भाई ये कई दिन ना रोकेंगे। हाँ। पहले वो चाप सिंह कह है। हाँ। एक के गल में एक घल रही से, घर में फुलवाड़ी सी खिल रही से, थोड़ी सी छुट्टी मिल रही से, हो से देर मने। मन। 16 बरस रही थारे पास ही, बन लेन दो पति की दास, आस लाग रही रंग चा की से, प्रीत घणी बेटी माँ की से, बस 10 दिन की छुट्टी बाकी से, जाना फेर मने। एक के गल में एक घल रही से, घर में फुलवाड़ी सी खिल रही से, थोड़ी सी छुट्टी मिल रही से, हो से देर मने। मने एक धर्म रस्ते पर जचना, जो सच्चे ईश्वर की रचना, ढंग बचना की पूरी केसा, कायदे और दस्तूरी केसा, कीमत की कस्तूरी केसा, पड़ा दिखे ढेर मने। हो से देर मने। मनै सै एक बात का खतरा, आदम मनुष्य जन्म ले उतरया, सुथरा के कीमत चाहिए सै, मात पिता की पत चाहिए सै, एक माणस की ताकत चाहिए सै, पाइया सेर मनै। अक सेर तो मैं सूं, पर पाइया का और मिलते सवा सेर का हो जाऊंगा मैं। अच्छा, या बात नहीं होती। नहीं होती है, हाँ, हाँ। हाँ, पाइया सेर मनै। सुने मनै, हाँ, हाँ, कि यार का साथ मिलते तो मैं सवा सेर का हो जाऊंगा। हाँ। लख्मी चंद ज्ञान मिले गुनिया। लख्मी चंद ज्ञान गुनिया में, सत्संग मिलेगा ऋषि मुनिया में। दुनिया में जीणा दिन 10 का, हाथी गात बिराणे बस का, एक मन मूर्ख डंडा अंकस का, ले सै घेर मनै। हो सै देर मनै। इस तरह से चाप सिंह ने जब वहाँ न्यू मचाई, अब थोड़ी छुट्टी है, और मैं बस्तर काल ले जाऊंगा। तो उसकी माँ ने, सोमवती की माँ ने कह दी, बेटी अपनी तैयारी पूरी कर ले, और क्या करेंगे? ए नहा धो के सिरे करवा ले, तनै साजन घर जाणा सै। बड़ी प्रेम में आज किसा दिन मुश्किल तै आणा सै। नहा धो के सिरे करवा ले, तनै साजन घर जाणा सै। ये बड़ी प्रेम में आज किसा दिन मुश्किल तै आणा सै। नहा धो के सिरे करवा ले। घरां समाइया की मैं उमंग बधाई बांटूं, चरणामृत बना पां धो के अमृत रस कर चाटूं। एक दो बलू परले मन तै घालण तै बिना तू, पर जवान जमाई स्याणी बेटी ना पीहर मैं डाटूं। ये जाइए हंसनी हंस के संग में, तेरा जित पाणी दाणा सै। बड़ी प्रेम में आज किसा दिन मुश्किल तै आणा सै। नहा धो के सिरे करवा ले, तनै साजन घर जाणा सै। बड़ी प्रेम में आज किसा दिन है मुश्किल तै आणा सै। नहा धो के सिरे करवा ले। तिलां के डब्बे गुड़ां के बगचे ठोक ठोक भारी राखे। बांधी डोले धन माया के इंतजाम करी राखे। जितने फुर्गन बेटी के एक नहीं सराखे। हे हीर पन्ने मोर असर की लाल मंगा धर राखी। या देख के दुनिया राजी हो जा, मनै इसा रंग लाणा सै। बड़ी प्रेम में आज किसा दिन मुश्किल तै आणा सै। नहा धो के सिरे करवा ले। जैसे जनक के घर पर रंग छाए थे, दशरथ सुत नवानी के। श्री रामचंद्र रक्षक दुनिया के, दुश्मन खुद रावण के। जरख बाण भूखे थे शरीर के, सन दर्शन पावण के। न्यूए मैं भी सौ सौ शुक्र मनाऊं घरां चाप सिंह आवण के। दीन जाण के दर्शन दे दिए, दीन जाण के दर्शन दे दिए। अकलमंद स्याणा से, भरी प्रेम में आज की साजन मुश्किल ते हांसे, ना धोखे श्री करवाले। वृषभान की बात आप पूछ रहे थे, या कौन है वृषभान? मैं बूझने वाला था, हाँ। आपके मन की हाँ, वृषभान भूखे थे जैसे। हाँ। जब भगवान कृष्ण ने आड़े का सारा झमेला सब कुछ कर लिया, सब महाभारत भी खत्म ली, द्वारका जाना था वापस अपने उसमें। अच्छा, अच्छा। तो जो वृषभान था ना, जो राधा का बाप था। राधा का? राधे कृष्ण रुक्मिणी का कि राधा का? राधा का। अच्छा। राधे का परछाणे थे, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, यही तो वो राधे को, वो कोन्या, जिस महत तत्व के द्वारा इस विश्व का संचालन हो रहा है, हाँ। उसका संचालन करने वाली शक्ति है, वह शक्ति है राधे, अच्छा। जिसकी माँ का नाम कीर्ति था। हाँ, वो वृषभान, जब न्यू पता चल गया भगवान का भगत था कसूता, अब भगवान कृष्ण तो वापस जाके द्वारका में ही आखिरी दर्शन करने हो तो कर लो। तो रास्ता उड़े का था, उड़े खड़ा हो गया, न्यू फिर पेशाब करने भी ना घर, पानी पीने भी ना, मन में चले था, ओहो। और लिकड़ जाएगा। हाँ। कह रहा कति घणा टाइम हो गया, उड़े तो ले ना, बोला ना, फिर रह जाएगा। पुलिस वाले चोर ने टोया। बोले, जकर वो बाट देखे ना, ले कोन्या। हाँ। तो वा चाप सिंह की सासू उस सांगोत्रे के मान्यो का है, जकर वृषभान बाट देखा था ना, हम न्यू बाट देखा, जनु चाप सिंह कह जा। कृष्ण दर्शन पावण के। पावण के, न्यू मैं भी सोच सोच कर मनाऊं करा चाप सिंह। वृषभान वो था। वो वृषभान था। फिर क्या कारण बचा मैं? ए, घर वर ठो दिया, धन दे दिया, तकदीर नहीं बाकी से, भक्ति बिना ना भूले, हरि बेल काची से, जो बिधना मन लिखी भाग में, वाए बात साची से, लख स्याणी नणदी बाहण और बेटी अपने घर आछी से। लक्ष्मी चंदी साज में मिलके, ए लक्ष्मी चंदी साज में मिलके, हर का गुण गाणा से, बड़ी प्रेम में आज की साजनी मुश्किल ते पाणा से, ना धोखे श्री घरवाली। देख लो, ये बात थी, वो न्यू कहे, क्योंकि सारे भजनों में भगवान का नाम और सारी कथाओं का लक्ष्मी स्वरण जोड़ रखा है। न्यू कहे, लक्ष्मीचंद सांग का तो हमने माना है, साज में मिलकर का गुण गाना और का गुण गाना है। और कुछ नहीं। नारायण प्राणी था दादा। हाँ, नारायण। तो जब उसने ये बात की, उसकी तैयारी कर दी और वो चाप सिंह उसने ले गए। ऐसे ही साधन थे पहले तो। वो बहुत ही बहुत बड़ी आके घोड़े पे जाके गया था, छतरी वो घोड़े, लड़ाई में भी उनका काम था, घोड़े सवार थे कसूते। तो घोड़े के ऊपर उसने बैठा के न लेके न चल पड़े। चल पड़े। हाँ, चल पड़े। चलने के बाद तो छोटी छोटी बातें देखो, घड़िए बहुत रह गई इसका कमा। रागनियां छोड़, बात बताओ। हाँ, वो तो कही थी ना, हम तो उसकी सासू कहे को है, वो तो आन कबीला। तो चाल पड़ा। हाँ। जो धन माया लिखी भाग में घणी नहीं ते थोड़ी मिलगी। जो धन माया लिखी भाग में घणी नहीं ते थोड़ी मिलगी, या ना बात प्रेम की थोड़ी, सारस केरी सी जोड़ी जोड़ी मिलगी। गोरी रंग रूप हुसन में चतुर के बुद्धि पड़ के पत। मरता मुल्क हवा की खातर। मरता मुल्क हवा की खातर, बिगड़ जा इस काम का हवा की खातर, प्रेम की मरज दवा की खातर, प्रेम की पींद निचोड़ी मिलगी, या ना बात प्रेम की थोड़ी, सारस कैसी जोड़ी। प्रेम की पींद? पींद। जो पींद कैसे, जो शहद का वो पींद। पींद, वो हाँ, भाई, शहद की। हाँ। आगे इतना मिठास। अच्छा। हाँ। प्रेम की पींद निचोड़ी मिलगी। हाँ, निचोड़ी। निचोड़ी बात है, कसूता शहद। हाँ, तो वो ताजा मतलब वो है। हुरका था गोरा गोरा गात। हुरका गोरा गोरा गात, जो अकेला के थे पवन के साथ, रही बागडोर श्री कृष्ण के हाथ में। ऊं तो लाख रुपए की ऐसी घोड़ी मिलगी, हाँ। या ना बात पर। तो भगवान का तो करया है, वो चले ना, हाँ। जब हाथ से कोड़ा छूट गया, छूट गया, तो यो अपशकुन मान्या है। हाँ। तो घोड़ा रोक दिया, न्यू बोला, "संभल जी, क्या करूं, और कई वो हो गए, पार तो बड़ी मुश्किल पड़ेगी।" बोला, "ये खामखा सोना बिचारा करते, कोई बात कोनी।" हाँ। अच्छा, अच्छा। झूठा जब विश्वास पिया, सोना बिचारा करते। कर तन में तलाश पिया। योगी लोग कसूता भजन है दादा। हाँ, दादा, हाँ। इस भजन में तो एक पॉइंट तो इतना कसूता घेर रखा है, ला रखा है, चाले पाड़ रखा है। हाँ, सुनाओ आप ये बात, इसका मतलब कैसे कैसे आप कहते कोई बात। झूठा विश्वास पिया, सोना बिचारा करते। बिचारा करते, हाँ। इब ऊं देखे तो दादा, स्टोरी आड़े खत्म होली के सोना बिचारा। हाँ, सोना बिचारा, हाँ, हाँ, खत्म होली। देखे जाता हूँ, यहाँ बंद हो गया, हाँ, बापा। हाँ। पर फिर भी खुला है, कड़े खुला है। हाँ। प्रेम तै बसती दुनिया सारी। हाँ। मने तेरी सूरत लागे प्यारी। वे नर नारी खास पिया। हाँ। जो हरी रट के गुजारा करते। गुजारा करते। झूठा विश्वास किया, सोना बिचारा करते। हाँ, कमी नहीं थी माया धन की। बहुत घर बाट चले गए, यो के कह दादा ये? बहुत घर बाट छोड़ के बन की। हाँ। मतलब जो भगवान विश्वास था ना अपना मन में, तपस्या करने चले गए। हाँ। न्यू कहे। बाट छोड़ के बन की। बन की, हाँ। अच्छा। उनकी भी शाबाश पिया। हाँ। जो हरी रट का गुजारा करते। हाँ। हाँ, रट का गुजारा करते। झूठा सा विश्वास पिया, सोना बिचारा। बहुत दिन तक खेली तीजन में। तीजन में। हाँ। इब लगी सुरती हरी के भजन में। भजन में। कर तन में तलाश पिया। तलाश पिया। ये योगी लोग इशारा करते। तो देख लो, सब कुछ भीतर में ही हुआ। गुरु मान सिंह हो गए प्रसन्न के लक्ष्मी चंद भूखे दर्शन के। हाँ। कृष्ण के जो दास जो कृष्ण के दास पिया, वो कदे ना हारया करते। हाँ, वो कदे भी ना हारया करते। हाँ। चाला कर दिया, भजन है, और अग्नि की जगह फिट कर दिया, भजन है। ना, कसूता, हाँ, बहुत। वो तो न्यू सारे उपदेश। स्टोरी सरकाओ दादा, भजन। तो जब वो उसको सब कह दिया, पर आप क्यों ये सोण विचार करो, बढ़िया वो करें, जाओ, सब ठीक होगा भगवान की। तो वहां से लेकर नर वो अपना उड़ै आगे। हाँ। तो वहां अपना आने के बाद में और अपना वो सारी बात घरां वो माँ बाप और वो तो सब कुछ थे ना, सब कुछ सारी बात कह दी उस टाइम। अब मेरे कुछ भी ना था, फिर वो तो सब कुछ राजा लड़का था, सेनापति थे, सारी चीजां ही मौज थी, नौकर चौकर सब कुछ सारी चीज। पर घर में सदस्य ना थे। सदस्य घर के ना थे, नहीं जी। घर के कोनी थे, एकला था। तो उड़े तो फिर भी वो लुगाई पताई रो तारण आई, उरै आण का बता दे है। ना कि मैं ले तो आया, हाँ। और फिर भी लिवा लिया, आदर सम्मान हुआ था। हाँ। जो कर छोरी को और बात न तन सीम पर उड़े तने कह लिया हुए बोला, हाँ। हैं? बाहर तो गांव का गोर रहता है, उड़े तो आदर सम्मान से इतनी लिया। हाँ। जो करीब जनेत की उसकी अगवानी कर, सब चीजें की। लिया हुए लिवा। तार ले आए, आगी। हाँ, आगी। हाँ। ए ल्यामती क्यों ना तार बाहर नार, बावड़िया डोला है। लक्ष्मी चंद के ज्ञान शुरू जी, ज्ञान तो हो गए पार धरू जी, म्हारे गुरु जी के रंग ढंग, गंग के स्नान ध्यान ज्ञान का जखोला है। ओहो। ल्यामती क्यों ना तार बाहर नार, बावड़िया डोला। फिर लिया तो वो सारी गामती बजामती, तो वो वहां उसने लिया। ल्याने के बाद में उसने सारी बात बता दी। अक भाई मेरा जिस तरह मेरे माँ बाप तो गुजर गए, कोई बहन कुछ नहीं, मैं अकेला है। सारी बात ठीक, सब कुछ रहे। वो छुट्टी जब पूरी होली, जब उसने उसको बता दिया। दादा, इसमें मेहर सिंह की भी गड्ड होगी नहीं? हाँ, वो आगे बात सुन। हाँ, बताइए। बात उनकी भी है। हाँ। हाँ, सुना देंगे उनकी भी, नहीं, हाँ, क्यों ना? हाँ, हाँ। जो जहाँ की जगह की याद से मेरा वो सुनाऊंगा। हाँ, हाँ। किस्सा की भी हो सके, हाँ। कविता की भी हो भाई। आगे है वहाँ। तो वो छोड़ के उसने बता दिया, हाँ, छोड़ के चल रहा है, उन्होंने बता दिया। हाँ। हाँ, तो वो कह दिया कि मैं असल तो जा सच बता दिया कि मैं असल तो महीने में इस दिन में आ लूंगा। हाँ। पर बाई चांस हिसाब भाई लड़ाई लड़ोई हो जा, छुट्टी बंद भी हो जा, टाइम भी लग जा। ना भी छुट्टी कुछ भी आठ भी होगी, जब भी आखिरी तो 6 महीने हैं, इस तो पहले तो मैं जरूर आ लूंगा। हाँ। हाँ। तो यूं बात समझा के चलेगा कि भाई वा, वा भी न्यू हाँ भरै है, मैं पतिव्रता नार सूं, जन समझो धर्म रे समझे। हाँ, हाँ। हाँ, वा भी हाँ भरै। हाँ। तो वो जब जा सै ना, हाँ। जब वा न्यू कह दे सै, अक ये फटकार कटार छोड़ जा रे। हाँ। मैं इन्हें देख के भोजन करया करूंगी, मैं पतिव्रता और तुम बोले तो ना पतिव्रता क्या बोला? बोला, मेरे तो मेरे माँ बाप ने संस्कार दिए, उन्होंने बताया है। हाँ। और मैं पढ़ी लिखी हूँ। हाँ। मैं सबको बोला, बता क्या पतिव्रता धर्म? हाँ। तो जो वो बताओ। सास ससुर और ननद पति। सास ससुर और ननद पति की सब जगह समझ थी तमने। मैं पतिव्रता नार सजन, जाणू सूं धर्म किस्म नै। जो बालम की दास स्त्री ऊंच नीच नै तोले, चाहे वो आठों पहर उदास रहे, पर पति तै हंस के बोले, लड़े झगड़े चुगली चोरी न कित्ते फिरती डोले, आए गए की शर्म करे नित रहना पर्दे ओले। ओले। दरखत समान सब मनुष्य समझर सोचे पति धर्म नै। हाँ। मैं पतिव्रता वीर सजन, जाणू सूं धर्म किस्म नै। किस्म नै। नहीं गुमान रूप धन का अर नहीं उछल के चाले, भीड़ पड़ी में पति के बदले जान देण की साले। पति बिराणा पिता बराबर नहीं कदे दलाले, जब मंगता आ जा तो पर्दा करके भीख जरूरी घाले। मंगता के जाणे। क्योंकि मंगता के जाणे घर के टोटे नै, फिर धन घणे और कम नै। मैं पतिव्रता वीर सजन, जाणू सूं धर्म किस्म नै। मंगता नहीं जानता भीतर ना की। वो तो जो मुट्ठी घाल दे, हाँ। वो साहूकार उसको उन्हें नहीं बेरा कम है कि ज्यादा। और चाहे करोड़पति और जनों का चल, चल। हाँ, मंगता के जाणे। उसके लिए कंगाल है वो। हाँ। हाँ, क्योंकि उसको कुछ नहीं मिला। हाँ, मंगता के जाणे टोटे नै। मंगता के जाणे घर के टोटे नै, फिर धन घणे और कम नै। हाँ। मैं पतिव्रता, हाँ। जाणू सूं धर्म किस्म नै। बखत उठ के धंधा कर ले, पति नै नुहा के न्हाणा, धोती करके करे रसोई, यो पतिव्रता का बाणा। बालम नै परमेश्वर समझे नहीं तो उसका गुण गाणा। जब जीम जूठ के पति चल्या जा, फिर पाछा भोजन खाणा। फिर ओढ़ पहर के सादेपण तै हाजिर कर दे दम नै। मैं पतिव्रता वीर सजन, जाणू सूं धर्म किस्म नै। दादा, पति नै नुहा के न्हाणा। भाई, कोई शराबी हाथ लाग रहा, वो साला 4 दिन ना नहांदा हो। देखो, हमने नौकरी करी जिस तरह से, हाँ। न्यू पता आ गया, ये कति वो साक आदमी मिले हैं। हाँ। वो दूसरा आदमी मिले, उन्होंने बोला, ना, कौन मानने वाला है? जब औरत अगर सही पतिव्रता है ना, हाँ। तो उसका धर्म इतनी रक्षा करे उसकी। अच्छा। अक बहुत घणी, एक माँ बाप ने अच्छे संस्कार, ये सच्ची बात बताता हूँ जो मैंने देखा। हाँ। वो माँ बाप ने अच्छे संस्कार कर रखे, बेटी, उस तै पाछे रोटी खाइए और उसने नुहा कर जब पाछा आप नहाइए। वो पतिव्रता ना, आपने तो वो भी एक जादूगर वाली नहीं बता? बताऊंगा वो भी बात। वो क्यूकर है? वो भी बात बताऊंगा। हाँ। पहले ये बात सुनो। तो जब उसने न्यू वो बात बता रखी, तो पति जो उसका घरआला शराबी था, बस वो शराब पी रहा था, तो कई कई बार रोटी ना खाता, कई कई जू ना खाता। हाँ। पर वो उसके माँ बाप ने उसने सिखा कर रखी थी। तो वो अब बीरबानी भी गेले भूखी मरती रहती। फिर उसका धर्म कहाँ भगवान उसकी माँ के बड़ के और कहाँ सचेत करे है। बेरा ना उसके भीतर क्यूकर के आया। आण के ना आपे दारू पिया था खूब। फिर आण के ने बोला, रोटी खा ले आपे। ने बोला, रोटी खा ले। फिर ना, रोटी पहले तू खा। बोला, अच्छा, मगर मने जाण नहीं थी। अब बोला, मेरे भीतर कुछ आण के ने कोई आप बोल है। उसने न्यू कही है। हाँ। अगर न्यू कही, वो मरण लाग रहा कसाई, तू न्यू क्यों करे? ओह, बोला, बस पी ली जो पी ली, हाँ। हाँ। अब नहीं, उन्हें बेरा पट गया, उसने बता दी, तन्ने तो रोटी खाई कई दिन हो गए। चाला पाट गया, चाला पाट गया। न्यू रक्षा करया करता धर्म उनकी भाई। चाला पाट गया। करा है, लाइन पे लावा। हमारे देश की तो संस्कृति है ये, कल हरे इसमें यो पतिव्रत धर्म ही बताया गया है। सोमवती का ये सतीव्रता भी वो थी ना बिल्कुल आरूढ़ धर्म के ऊपर, हाँ। वो थी पतिव्रताओं की। तो आपने वो पहले आपको थे, एक सच्ची घटना पढ़ी थी इतिहास की, उसमें थे। हाँ, वाह, बताओ दादा। सन 1912 की बात है। हाँ। कुंभ का मेला भरया हुआ था हरिद्वार का। तो उस मेले में वो अपना एक कोई मदारी खेल दिखा रहा था। मदारी। हाँ। तो भीड़ लगी हुई थी, अंग्रेजों का राज था। वो लॉर्ड थे, उनका नाम मेरे ध्यान नहीं क्या है, उसमें पढ़ा जरूर था किताब में। तो वो भीड़ देख कर उन्होंने तो व्यवस्था करनी हो है। वो वहां आके देखा कि उन्होंने सोची थोड़ी देर खेल देखा। तो वो बैठ के उनकी खातर जब वो कुर्सी कर्सी उड़ा गई। तो उसने चादर बिछा के अपना भाई लिटा रखा था। और उसने अपने भाई की गर्दन काट के, न्यू सोची अफसर लोग आ रहे हैं भाई, काफी ना मिलेगा। और उस कपड़े के नीचे दिखा रहा था, अगो नाड़ काट कर उसने इतनी दूर। हाँ, मदारी दिखा। हाँ, दिखा रहे। तो इतनी दूर वो कर दी, पर उसने पहले अपील भी करी थी कि देखो भाई, भीड़ बहुत घणी लाग रही थी, मेला भरया था ना। भाई, इस विद्या को और इस खेल को कोई जानता तो मैं पहले हाथ जोड़ के कहूँ, मन्ने कोई बात नहीं है, वो आदमी जो जान हर खेल दिखाना चाहता हो तो दिखा लो, मुझे कोई प्रलोभन नहीं है, पर मेरी विद्या को मत काटना, कला को। तो कोई ना बोल्या कुछ ना, वो खेल दिखाने लग गया। जब उसने वो उसकी नाड़ काट दी और न्यून कर ली, तो वो जो बीच में को खड़ा था, उसने जाना था, उसने वो उसकी विद्या काट दी। और वो नाड़ जुड़ी है ना, वो ना जीवता होया। और रोण लाग गया रे। अरे मैं हाथ जोड़ के पहले कही थी, भाई, कोई जाणै है तो तुम खेल दिखाणा चाहते, तुम दिखा लो, मुझे कोई वो नहीं है। देख ले, मेरे हाथ जोड़ने के बाद भी कोई नहीं माना, देख ले भाई, मेरा भाई मर गया रे, मेरे भाई बिना मैं क्यूकर रोण लाग गया। जब काफी देर होगी, न्यू कहते रोण लाग गया। न्यू बोला, अब मेरे भाई की जान को कोई पतिव्रत औरत है। अच्छा, वो विद्या ने विद्या काट गई। हाँ, विद्या ने विद्या काट गई ना, होण दिया। हाँ। नाड़ ना जुड़ी, हाँ। ना जीमता है। बोला, अब मेरे भाई की जान को कोई पतिव्रता औरत है तो वो जिंदा कर सकती है। अच्छा, अच्छा। बहुत देर होगी, न्यू कहते हैं, और जो कोई और वो मदारी ने लत्ता उठा रखा। हाँ, लत्ता उठा रखा। फिर मदारी ने बोला, रे, ये हमारा भारतवर्ष, हाँ। हिंदुस्तान, सतियों का देश, पतिव्रताओं का देश। और इतनी भीड़ में कोई यूं कहने वाली नहीं औरत आती आगे, हाँ। अक मैं पतिव्रता हूँ। उसके बहुत कहने के बाद जब एक और आगे आती है। उड़े के उड़े रुक जाएगा। हाँ, चल दे। औरत आगे आती है और अपने बच्चे ने कंधे के लगा रही, हाँ। चूची पीवै थो बालक। उस कंधे के लगा रही, बेचारी न्यू बोली, रे भाई, तू पतिव्रता, पतिव्रता कर रह्या। पतिव्रता तो मैं सूं, पर बात या है, तेरा कोई काम सिद्ध ना हो, तू तो लांछन ला देगा। हाँ। क्या ना पतिव्रता नहीं थी? बोला, माता, ऐसी बात नहीं है। हाँ। ऐसी बात नहीं है। हाँ। तो बोला, ऐसी बात नहीं है, तो बोला, बता भाई, तने के काम कराना, बता, मैं सूं पतिव्रता। तो हे माँ, एक कटोरी लिया, दे दी उसने ताई। बोला, हे माँ, तो यो तो बच्चा दूध पियो है ना, तू पर्दा करके एक ओड़ जाके और दो बूंद दूध की इसमें डाल दे बस। वो पर्दा मदारी का भाई मरया पड़्या। अब मरया पड़्या। हाँ। और वो लॉर्ड, वो उनका अफसर उरे बैठा। लॉर्ड उरे बैठा। हाँ, उरे बैठा। वो डाल लिया उसने, उसका मां थोड़ी मिट्टी डालकर, पानी डालकर, और वो ढक दिया, वो कटोरी। उसने फिर अपनी कोई जो जाणै था, वो अपने मंत्र अंतर पढ़ के अंदर थोड़ी कुछ देर बाद में वो कटोरी निकाली तो उघाड़ी हुई देखी तो उस कटोरी का मां घिया। घिया की बेल उग री। हाँ, और घिया लाग रही उसके। हाँ। बहुत घणी। फिर उन्हें देखा, बहुत हो रहा जी, उन्हें बोला, रे, हाँ। मैंने बहुत रिक्वेस्ट करी थी उस भाई से, हाँ। अब भाई मेरी विद्या को मत काटना, पर मेरे हाथ जोड़ने के बाद भी नहीं माना। हाँ। मैं तो अब भी कहता हूँ, अब आ जा मैदान में। हाँ। नहीं तो मैं मैदान में मैं ले आऊंगा ही। अच्छा, अच्छा। हाँ, अब मुझे ऐसी पतिव्रता की माँ की शक्ति मिल गई। अब ये मैं चाहूँ जान पटक सकूँ। हाँ। हाँ, अब मैं सबको हरा सकता हूँ। हाँ। तो जब भी कोई ना आता, उसने वो चाकू निकाल के अपना, हाँ। और उसकी घिया की बेल के ऊपर धरा चाकू, और वो चाकू जो विद्या काट रहा था, उसकी नाड़ के ऊपर टिक गया। उसने वो मारे किलकी। हाँ, किलकी मारे, उसने वो घिया तंदर और नाड़ कट के उड़ै पड़न। और उसका भाई खड़ा हो गया, जीवता हो गया। और मर गया। तो भीड़ बहुत घणी थी, पैसे देने थे, वो पैसे भी दे दिया इन्होंने, भीड़ रल गई। बहुत रलने के बाद में वो लॉर्ड जो अंग्रेज अफसर था, वो कहने लगा, "अरे," बोला, "यार," बोला, "वो कोई इतनी देर तो बचाने भी दे सीख रहे थे। वो पतिव्रता जो है ना," बोला, "वो कहाँ गया भाई?" हाँ। हाँ, हाँ, वो कहाँ गया? हाँ। हाँ। बस वो तो ना पाई, बहुत अफसोस मैंने, बोला, "आ तेरी, अरे इतना वेरी सॉरी, वेरी सॉरी," बोला, "भाई, वेरी, कोई कर," नो बोला, "भाई, एक उस," बोला, "जी, क्या करना था?" नहीं, बोला, "एक यार, उसको सलाम नहीं मार सके। आहा। एक सलूट तो मार देते कम से कम।" ओ, गदगद हो गया वो। हाँ, गदगद हो गया। चौड़ा बैठ गया। ऐसी पतिव्रता हुई बात। हाँ, बात हुई। हाँ। तो हम कहाँ थे वो? स्टोरी। हाँ। चाप सिंह जावा है, न्यू मान ले उड़े तो चल दिया था। हाँ, चल दिया, उड़े तो बता दिए बात। उसने कह दिया, "फटकार कटार छोड़ जाओ, फौज में जाओ। खाना खा लूँ।" वो पतिव्रत धर्म बता दिया, तो उसने फटकार कटार छोड़ दिए। चला गया अपने फौज में। ये बात कह दी थी, मैं महीने 20 दिन में फिर आ जाऊंगा। हाँ। अगर टाइम ना भी, इमरजेंसी भी हुई, तो फिर घणे तो घणे आके 6 महीने भीतर तो मैं जरूर आ जाऊंगा। हाँ। चला गया। दो चार रोज घर की याद आती रही। हाँ। इस तरह से फिर साथियों में टाइम व्यतीत हो गया और उस बात ने भूल गया। हाँ। इस तरह से 5 महीने का अरसा बीत गया। हाँ। आड़े असली सीन शुरू हुआ। हाँ। आड़े शुरू हुआ। उस 5 महीने का अरसा, हाँ, बीतने के बाद जब चाप सिंह सोवे था दिन में, और सोमते सोमते उन्हें सपना आ गया। सपने में जणु छुट्टी लेकर घर आ रहा। और घरां अपनी सोमवती गेल्या बातचीत सब कुछ करवा रहा। बीच में जिस तरह को शोर शराबा हुआ, एकदम काची नींद सी उखड़ गई। तो जिस तरह सपने में आदमी उठ के भाजे, यार, न्यू ना रहा है। चौंक गया बहुत बार, तो न्यू याद ना रहा, अरे यार, बोला, यो मेरे कमरे का न्यू दरवाजा क्यूकर हो गया? मेरे तो कमरे का न्यू था। हाँ, चोट लग गई। और बोला, वाह, ये सोमवती भी कोई ना, कित बोले तो बैठी थी यार। हाँ। तो सपने का जिक्र करे। अच्छा, ये गणिये कंपटीशन वाले दे रखे कार। हाँ। भाई, यो गा दिया है लक्ष्मी चंद का सपना, और तू गाओगा मेहर सिंह का सपना, तू गाओगा जगन्नाथ का सपना, सपने सारे हैं न्यारे न्यारे। तो लक्ष्मी का सपना है। हाँ। हाँ। बिस्तर पर ते चला उठ के आउण लग्या तवाला, दोफारा दिन ढळ्या शिखर ते, सुण सपने का चाला। जो कमरा पहले देख्या था, फेर नजर में आ गया। बैठ गया कुर्सी पे जम के, सब सौदा मन भा गया। जड़ में हूर संगर के बैठी, फेर बतलावण लग गया। हाँ। मीठा मीठा बोल हूर का, कतरे कालजा खा गया। हाँ। किसने बुलबुल कैसा बच्चा ध्यान लगा के पाळ्या, दोफारा दिन ढळ्या शिखर ते, सुण सपने का चाला। हाँ। गोरी गोरी बैया नरम कलाई, चूड़ी लाल हरी थी। हाँ। चंद्रमा से मस्तक ऊपर बिंदी ठीक धरी थी। हाँ। जुल्फ छटारी इतर म्हारी, इंदर कैसी परी थी। गोरा गातर आंख कटीली, स्याही बीच भरी थी। ढूंगे पर चोटी लटकै जणु नाग लहरावै काला। काला। दोफारा दिन ढळ्या शिखर ते, सुण सपने का चाला। मीठी पाणी पान छाली। मीठा पाणी पान छालिए, हूर लरजती चालै, पटने आली साड़ी कर रही हो, गेल हवा की हालै। हाँ। न्यारे न्यारे। पटने आली किसी साड़ी, ये बताओ। वाह, बेरा है ना, पटना सुण्या मन्नै। पटने की साड़ी मशहूर थी, ज्यूकर बनारसी साड़ी है। अच्छा, अच्छा, बिहार वाला पटना। हाँ, ये ज्यूकर उस बनारसी साड़ी नहीं मशहूर है। अच्छा। बनारस की। बनारस की है। न्यू पटने की साड़ी। जयपुरी, बनारसी। हाँ। पटना वाली। पटना वाली। अच्छा, अच्छा। पटने आली साड़ी कर री, गैल हवा की हालै, न्यारे न्यारे हरफ बोलती, खत से लिख लिख डालै। डालै। बैठा कंवर दूर कुर्सी पर, सांस सबर के घालै। हाँ। भाई सकल जमाना घूम के देख्या, पर सपना उत निराला, दोफारा दिन ढळ्या शिखर ते, सुण सपने का चाला। हाँ। चल्या उठ के। जगह छूट गई। सपना। जो कमरा पहले देख्या था फेर नजर में आ गया। जो कमरा पहले देख्या था, कमरा फेर बताइयो। आंख फूट गई, निगाह चूक गई, मेरा पलंग कै हाथ लवाइयो। इश्क बुरा जंजाल जगत में, कोई मत इश्क कमाइयो। पाणी की जूं बह्या जमाना, सोच समझ लो भाइयो। लक्ष्मी चंद के लगी जगह, मर बे कल्याण का गाला। हाँ। दोफारा दिन ढळ्या शिखर ते, सुण सपने। ये इस तरह से उसने वो सपना दादा, सपना तो आड़े एक और है। अब टेक टेक बता दे। सपना था बैरी दौड़। दौड़ के, हाँ। इकरार परी का हो लिया। हो लिया, हाँ। हाँ। तो जब उसने ये बात रो कही, जब वो चौंध सी टूट ली, जो कहो हो तेरी कहते सपने की बात हो रही थी। हाँ। और तो जब वो अगर सपने की बात हो रही थी, तो न्यू कह कहा था, अक मैं महीने दो महीने में आ लूंगा। और आखिरी तो आखिरी 6 महीने तो पहले जरूर आ लूंगा। और 5 महीने की बात हो रही। ना भाई, तो जब दरखास्त लिखकर अंदर बादशाह पेश हो गया। हाँ। बादशाह साहब, मेरे घर पतिव्रता अवतारी है। मन्नै 1 महीने की असली पॉइंट यो है, हाँ। मेरे घर पतिव्रता औरत। पतिव्रता, इस पतिव्रता औरत कहने ते वो शेर का पठान जड़ में खड़ा था, चढ़ गया। चढ़ा तो पहले में बैठा था। हाँ, पहले ही यो बैठा। गाभरू छोरा सेनापति, हाँ, हाँ। बूढ़े हो रहे। हाँ, वह भीतर में तो खंड पहले। हाँ। और फिर दांव कती हो गया। हाँ। हाँ कि भाई, उसने भी दरखास्त लिख दी। वो बोला, "जी बादशाह साहब, 1 महीने की छुट्टी मन्नै भी चाहिए।" हाँ। बोला, "भाई, वैसे ही बिना कोई काम बताता ना।" बोले, शेर खान ने ऊपर चाप सिंह लेना रहा। बोला, "जी, इसके घर पतिव्रता औरत।" बोला, "जी, झूठ बोलता है सब।" इनका, बोला, "झूठ बोलना था, तू काम बताओ, जब बताता ना, मैं लाई छुट्टी।" तू तेरा काम बता। हाँ। बोला, "जी, मैं बाजरा बो कै आया था। हाँ। और सरसम की आठ देणी रह गई।" बाजरा टाइम में सरसम कित तै आ गई? बोला, "यार, हराम।" बोला, "बाजरे के अंदर भी सरसम की आड़ आती कभी?" बोला, "जी, सब है ना झूठ बोलना, यो बोलना रहा चाप सिंह।" न्यू कह पतिव्रता, बोला, "कहाँ हिंदुओं का पतिव्रता औरत है? सब झूठ बोलते हैं जी, यहाँ कुछ नहीं, इसको वो नहीं है।" बोला, "भाई, तन्ने क्या होगी?" बोला, "नहीं जी, हो ही नहीं सकती।" "भाई, तू क्यों अट?" बोला, "मैं शर्त लगाता हूँ।" बोला, "लगा ले भाई।" जिद्दी ला ली। हाँ, क्या ही शर्त लगाओगा, हाँ। बता। जान माल की बाजी। अच्छा, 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 असली ला ली। जो शर्त में हार जागा, उसकी जान, उसकी जान। और माल दूसरे का। और चाप सिंह बोला, ठीक है जी, मंजूर है हम शर्तिया। इसकी बोला छुट्टी रोकी जाए और मेरे को मोहलत दी जाए। बोल भाई, कै दिन की मोहलत दूं? बोला, 15 दिन की मोहलत दे दो। चाप सिंह बोला, जी, चाहे मेरी छुट्टी कर लियो, 15 दिन की मेरी तरफ दे दे। हाँ, एक महीना जा। हाँ। हाँ, देखा है कि किसा किसा तोड़नी है। पर उड़ै जान माल की बाजी लाग रही थी। वहां से चलकर सेनापति चालक बतेरी थी उसकी। वहां अपना जो दूती जिन हमरंडी वो कहे हैं, उनके मोहल्ले में वहां आनकर जो उनकी कमांडर थी ना, उड़ै आनके उसने वो आवाज दी, जो वाई के बात कर। किसी इस तरह से फलाने मोहल्ले में कोई चाप सिंह नाम का सेनापति है रजपूत, वो रह सै, उसकी वो छतरानी है, उस ते पटा दे बस उसके पास। हाँ। छतरानी ते हाँ, दियो रे मिला। दियो रे मिला। मेरी बाजी लग रही जान की। यो रंग रंग ले देता था। रागनी रुगनी छोड़। मेरी बात। अच्छा, चल ठीक है, आगे चल का। तो छोड़। खैर, बात पड़ी कि वो तेरी वजह से, हाँ। न्यू बोली, भाई रे, के बात सै हो, सुवास में नहीं सै, को पागल हो रहा क्यों? हाँ। खा पी तो नहीं रहा क्या, कुछ दिमाग ठिकाणे है? हाँ। किस तरह कह दिया तुम नाम? लोग नाम लेने में उसमें डरे सैं। अच्छा। बोले, एक बार धरती भी हालै सै। राजपूतां उनका की इतनी दहशत सै। हाँ। राजपूतां की, हाँ, बहुत घणी। तो वो दूती क्या करती है? कर खामोश हंस के दिल में ना डूबेगा अपन पानी। हाँ। नाम लेण तै धरती लरजाओ। राजपूतां की रानी। इनमें भाई बताऊं, बोला, क्या क्या हो गया था? एक नहुष भूप नै बन में जाके करी तपस्या भारी, इतना तपस्या कर ली कि स्वर्ग का राज मिल गया। नहुष भूप नै बन में जाके करी तपस्या भारी, स्वर्ग का राजा बना दिया जातक इंद्र की नारी। इश्क के मद में अंधा हो करी ऋषियां की असवारी, धर्म नष्ट होया, श्राप दे दिया जा लात ऋषि का मारी। स्वर्ग तै गिर गया, इस घर बन गया, ना गई शकल पछाणी। नाम लेण तै धरती लरजा राजपूतां की रानी। नहुष की ये कहानी तो हमने पहले बताई दी थी, पहले। कौन था नहुष? शॉर्टकट बता देंदा था। नहुष, ये जो कौरव पांडव थे ना, हाँ। युधिष्ठिर वगैरह, इनका पूर्वज था। अच्छा, अच्छा। उन्होंने बहुत तपस्या करने के बाद में 100 समय एक कर दिया और स्वर्ग का आधिपत्य जमा लिया। वहां जमाने के बाद फिर इन्होंने सोची कि तू स्वर्ग मिल गया, तो जो इंद्र की घरआली इंद्राणी, अक या भी तेरी होनी चाहिए थे। फिर बोला, अक अब तो तू मेरे को पति स्वीकार कर ले। तो उसने ये बात शिकायत उस इंद्र का करी, किसी तरह से मेरे ऊपर बकवास करे। अपना अधिकार जमाना चाहो है। हाँ। फिर उसने सोची कि इसका कति कलेश कटना चाहिए, तो यो सारा राज मिल जाएगा। और ब्राह्मणा के उस बिना, और ऋषियां के उन बिना यो कलेश कटे कोनी। पहले न्यू कह दिए, अक मैं तो जब खुश होया करती, अक जब वो सप्तऋषियां नै अर उन ब्राह्मणा पालकी में जोड़ी कर लिया करता ना, और तो मैं उन्हें देख कर बहुत प्रसन्न हो जाती। इस तरह से मैं देखना चाहती हूँ, अगर न्यू मैं खुश होंगी तो मैं बात स्वीकार कर लूँ थी। तो सप्तऋषि पालकी के मां चढ़ दी। वो कपड़े की पालकी थी, उस कांधे के ऊपर धर के अंदर उसने वो चल। चल यार। हाँ। जब वो दूर तै इंद्राणी दिखी, जब वो फिर कति उन्हें देख कर कति बौर में आ गया ऊपर बैठा बैठा। हाँ। और उन्हें न्यू कहण लगा, भाई जल्दी चलो, हुक्म चलाओ कमरे। बकवास करे। बोला, सरप, सरप। हाँ। सरप, सरप का मतलब जल्दी चलो, जल्दी चलो, बौर मान के। Side, side. और हाँ, अगस्त मुनि का लात मारी। ओह। वो पालकी जोड़ रहे। गुस्सा आया बहुत घणा। अक सर्प बैठा रखा। फिर भी सुहान कोना। बोला, जा इतना चाव न्यू करण का ना, जा बोला इस घर बन जा। सर्प बन जा, तू सर्प सब करे। तेरा तो ऊपर बना बोला, जा पा भी ना होंगे, पेट पुड़िया चल रहा किसी का। उड़े तै जब वो अजगर बन गया, काफी दूरी तय कर ली ना, जब न्यू आ भाषा को तेरी सब करी कराई खो दी, गया भाई सब कुछ। कुछ नहीं है। स्वर्ग तक गया, हाँ। अजगर बन गया। जब रास्ते में तब अर्ज मार्ज करण लग गया। ठीक है। अक जी दया करो, अनुशंसा, बहुत गलती होगी। बोला, कोई दया नहीं। फिर हाथ जोड़ता जोड़ता, जी दया करो, कहता रहा। काफी कुछ कह लिया। जब अगस्त मुनि बोले, इतनी दया करूं अक तने उस सर्प योनि में भी न्यू आभास रहेगा कि मैं कौन हूँ? मैं कौन था, कित आ गया? कित आ गया? हाँ। हाँ। अजी निवाणी भी बता दे, निवाणी। बोला था कि द्वापर युग में युधिष्ठिर, धर्म युधिष्ठिर कहेंगे जिसने, उसके गेला वार्तालाप, उसके दर्शन होंगे ना। हाँ, थारे कुल में ते। थारे कुल में ते जब बात बनेगी। जब या देह छूटेगी। देह छूटेगी। इलाज बता दिया। हाँ। तो इस तरह से वो फिर काफी बाट देखते रहे और वो टाइम आया बहुत लंबी हो जाएगी। हाँ। हाँ, सर्प ते घर गया, अजगर बन गया, ना गई शकल पछाणी। हाँ। सब तै खोटा कहे जगत में चोर जार का बाणा, जूता पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब का लाणा। पर तरिया और पर धन की ढब चाहिए नहीं लखाणा। तो बिना आई में मारा जा कर सती गेल धंगताणा। खोटी करे नशे में टूल। के पीरा बिन छाणी, हाँ। नाम लेण तै धरती लरजै रजपूतां की राणी। ये बिन छाणी क्यों कहें, बार बार कहें? भांग अर ये जो है ना, जिस तरह घोट के ना छाण के पीवे हैं, हाँ। और नशा बेअंदाज करे है, हाँ। न्यू कहे सै। अच्छा, पर बिना छाणी पी जा तो हाँ। वो पागल कर देगा। पागल कर दे कति पर, हाँ। हाँ। अब सदा अड़ के तानू का न्यू खा गया कति। हाँ। आवाज घोटी और जब उसका रस है वो कर दे, रस सारी खा जाता है, तो बावला बना दे। बावला। हाँ। लक्ष्मी चंद कह जगत में। सब तै खोटा कह जगत में। चोर जार का बाणा। चोर, सब तै खोटा कह जगत में, चोर जार का बाणा, जूता पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब का लाणा, पर तरिया और यतारी भाई। अच्छा। इंद्र चंदा दोनों चाले, मत कह एक बात नै, गौतम के घरां पहुंच गए थे जारी करण रात नै। मुर्गा बण चंदा ललकार्या, घेरा दिया साथ नै, श्राप दे दिया दे काली होगी, मुश्किल हुई गात नै। के श्राप दिया था कि नहीं, इसका मुर्गा है चांद के शाही इंद्र का भग जाणी। भग जाणी। नाम लेण ते, हाँ। इंद्र भाज गया। नहीं भग जाणी तो बता था, जो जहाँ रचना है, जिसको कहते हैं भोग विलास, वो उसने तो पूछा होगा, उत्पत्ति जन संसार के रचने वाली वास है, जो योनि का ऊपरी भाग है ना, हाँ। उसका नाम भग है। भग से ही भगवान बण्या है, उससे ही भगंदर है, उससे अच्छा, भगंदर, पीप, हाँ। पीप चूणा। हाँ, वो योनि लगी उसके शरीर पर, पंप मारत ना। हाँ, कोढ़ लाग गया। कोढ़ लाग गया। अगले साल इस चीज का भूखा तले। हाँ। हाँ। तो ये उस ताईं, उन ताईं श्राप दिया था, उस ताईं चंद्रमा ताईं कह दी, वो धोती थी ना, वो मार दी थी, क्या ना मिटेगी। और मुर्गा ऊंच घराने में बास करया करता, जा तो पाछे तू नीच घराने में बास रहेगा, छुट्टे नहीं। लक्ष्मी चंद दास रघुबर की जिंदगानी, दिन 10 की, इतना बल तेरा में कोन्या, मैं भेदी सूं नस नस की। रजपूत, बुरा न दे सब छतरापण की, जो हाथी ना अंकुश की, जै रजपूतां नै जाण पाटगी तो बात है ना बस की। वह काट तेरे दो टुकड़े कर दे, बल कई घरां पठाणी। बोला, मैं बादशाह साहब के पास रहता हूँ और मैं बहुत, अभी कुछ नहीं है, जो कुछ कहोगे बहुत कुछ धन मिलेगा, और वैसे भी जबरदस्ती कर सकती हूँ मैं। हाँ। और ये तो काम तो करना पड़ेगा। हाँ। और उसको कई पैसे आम का लालच दिया। बोली, काम तो बड़ा मुश्किल है, हाँ। पर ले देखूं, करूंगी ट्राई। और वहां से वो उसके प्रलोभन में आकर नर वो जो दूती है, हाँ। उसने वो सारा बेरा था, उड़ै उसके ठिकाने पहुंच गई। हाँ। वहां उसका जो संतरी था, उड़ै जाके उस ताईं बताई, भाई, उस साहब से मिलना है हमने। अच्छा, पहले न्यू बताओ, कौन हो? कित? बोला, मैं महाराज की चाप सिंह की बुआ हूँ। तो उसने भीतर जाकर उस सोमवती से बता दिया। आगे इस तरह से कोई बूढ़ी औरत खड़ी बाहर, और उसने कहा है कि मैं साहब की बुआ। वा जो नकली बुआ बन गई। हाँ, नकली। वा दूती। दूती। हाँ, दूती कह ले, रंडी कह ले, हाँ। वेश्या कह ले। हाँ। हाँ, वा रिश्वत लेकर पहुंच गई। पहुंच गई। सत तोड़न खातर। सत तोड़न खातर। तो जब यूं कह दिया कि मैं उसकी बुआ सूं, तो फिर मैं सोची, भी बुआ तो घर आया होगी, पर मेरे ताईं तो कोई बता तो कोई ना था कदे। हाँ। पर उसके को, उनकी याददाश्त में हो को, उनके घर में तो कुछ और कदे न कदे घर में ना बनती। और उसके डर से, हाँ, ठीक से भाई लिया तू उसने। और फिर आदमी ना था, लुगाई थी। आगे वो भीतर आमते फिर उसने बुआ बता दी, उसके पाँव भी दाबे। और पुचकारी उसने, बेटी तेरा के नाम सै? बुआ जी, नाम तो मेरा सोमवती शुभ नाम मेरा, बहू बोली पां पड़ के, प्रेम तै मुट्ठी भरण लागी, दोनों पैर पकड़ के। और सारी बात बताई उसने कि न्यू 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 बात थी। वहाँ एक दो ये तो देखो कथा सारी बात याद है, पर आपने को होते हुए कथा से प्रयोजन है, हाँ। भजन बीच में कहो एक आधा कह दो, वो भी बात लंबी हो जाएगी दादा, हाँ, लंबी हो जाएगी। हाँ। कथा बताओ। तो वो कई रोज वहाँ रुकी, फिर एक दिन, जब वह नहाण बड़ी तो जो है ना, जबरदस्ती उसके उसमें बाथरूम में बड़ गई, बेटी आज तो मेरा ऐसा जी कर है, जो मैं तन्नै अपने हाथ तै नुहाऊं। और बिलना बरना पर भतेरे उसने मना करया, पर ना मानी। तो उस सोमवती की बाईं जांघ में तिल का निशान था, वो देख लिया। बस अगले ही दिन फिर जो ना तैयार हो ली कि बेबे, मैं तो जांगी आ गई थी, बैठण तो पाया कोन्या। हाँ। मैं तो उस तै मिलण आई थी, फिर कदे न कदे आओगा ना, जब मिल लूंगी। और ये पटकार कटार और हाँ, तो उसने वो तिल का बदल ना, बेबे, मैं ना क्यों मैं, मेरे तो उसकी याद आई जा है, मेरे भतीजे की। और यो पटकार कटार दे दे, देना चाहो उसको। और मैं किमे ना ले जा। भरी ये तो माड़ रखा मिला बेबे, तेरी मर्जी, मैं तो कह दूं, बोले भाई, के क्यों करके आवण हो गया था। हाँ। हाँ, तो फिर उसका ऑर्डर दिखा के ना फिर ले लिए। ले लिए वो भी। ले लिए। और चले गए, वहां जाकर वो शेर खां पठान और पहुंच गए दरबार में। हाँ भाई, शेर खां पठान आ गया, आ गया। बोला, भाई, कहाँ दरबार लगा लिया। दरबार लगा लिया। हाँ, दोनों पेश। हाँ, दोनों पेश। कित गया था? बोला जी, सीधा मैं यहाँ से इस चाप सिंह के घर गया। फिर बोला जी, वहाँ मैं 15-20 आराम दिन करया। आराम करया रहा, मौत ने सब कुछ ही। और इसकी घरवाली एकदम से जो है ना, बदचलन और तर वो नहीं बोला रहा, ठीक ठाक बोलना, फिर वो ही वो जगह। बोला जी, मैं कहने लग रहा कि उसने मेरे को अपना पति ही मान लिया, बहुत वो सब कुछ वो करता रहा। हाँ। बोला, क्यों झूठ बोलता? बोला, उसने खुश होकर चलती है ना, ये पटकार कटार दी। हाँ। बोला, भाई, मुलाहजा फरमा ले, चाप सिंह देखे तेरे, तो अपनी चीज ने पहचान ले। बोला जी, पटका कटार पहचान ली मैंने। दोनों मेरे चीज है। हाँ। पर ये कोई ठोस सबूत नहीं है, ये चोरी भी किए जा सकते। हाँ, चोरी भी किए जा सकते। और बाजार से खरीद के हूबहू वैसे तैयार किए जा सकते, ये कोई सबूत नहीं है। जब ये बात की वो कही तो वो बोला जी, मैं कहने लग रहा जी, मैं सच सच बात कहता हूँ बादशाह साहब, बोला, इसकी औरत की बाईं जांघ में तिल का निशान। ओहो। बस तो सांस न्यू का न्यू रह गया कुछ। जिब इतनी भी बात नहीं कर दी तो भाई, किम सभा में तिल का सुना निशान, उतरगी चेहरे की लाली, कदर रजपूतां की घटी। रजपूतां की घटी। नीचे का दम नीचे रह गया। ओहो। शेर खां पठान बोला गजब की कह गया। शेर खां पठान गजब की कह गया। हाँ। अरे ये बात वाले हैं। बेटी खा दे दी, इतनी तो बात बेटी चोद ना दी भाई। बोला, बादशाह साहब, ठीक सही यो कहे ना, ये बात तो सच्ची। बोला, ठीक है जी, हमने जो सजा है, हाँ, वो मंजूर है। वो शेर खां पठान बहुत राजी हो गया। न्यू बोला, जी, बात ये है, मैं इसमें खुशी में कुछ अपना प्रोग्राम करना चाहता हूँ। बोला, भाई, चलो भाभी, तेरी मंजूरी है। हाँ। चाप सिंह बोला, जी, आपके दरबार में वो सै के भाई, जिसने कोई फांसी की सजा हो, उसको हर एक चीज की छूट दी जाए, कुछ खाना पीना हो, सेहत में ना बोला, इतने काम आप भी कर सकते हो। भाई, खाना पीना हो, जो कोई तमन्ना हो, खा पी सके है, जिससे मिलना जो ना मिलना, मिल भी सकते हो। बोला, बादशाह साहब का हुक्म हो एक पे, तो मैं घरां जाना चाहूँ। बोला, मिल सकता है। तो वो उस पतिव्रता ने मिला हूँ। हाँ, किसी का। हाँ। तो वो अपने उसके सरकार के जो वो नौकर थे, वो उसने हथकड़ी ला के हावड़ लिया। ल्यांतर वो बताई ना महाराजा की, तो वार्ता सजा कर वो ले आई। थाल। थाल, हाँ। हाँ। वार्ता सजा कर ल्यांते तो पहले रे बोले बेटी चोद, जब तक तू न्यू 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 कह थी, वार्ता तो उसने तो बका के मारे। तो जब तो बोले न्यू कह थी, मैं पतिव्रत धर्म जान, वो भी सुनाओ थी, वो भी सुनाओ थी, ये तेरा धर्म कहाँ गया? तो वो चाप सिंह जो है ना, की रागनी बोल के है दादा? हाँ, हाँ, सुना रहे हैं। हाँ, कौन सी रागनी दादा? हाँ, ये रागनी आड़े घणी है सूं तो है। पर आड़े के रागनी, एक मेहर सिंह की भी रागनी याद मेहर सिंह जी आगे। हाँ, वो भी सुना हाँ, वो सुना। और आऊंगी तो भी सुना दे। हाँ, हाँ। तो क्या कहता है चाप सिंह जब वार्ता करना है? अरे ले बेटी चोद, वार्ता क्या करना है तू? तू तो बहुत बड़े हो करे थी, मूर्ख, तेरी वजह से फांसी टूटुआ का ले। हाँ। हाँ, हाँ। दरबारा में। हाँ। क्या कहा? बातां बातां सुना दूं, का सुनाऊं, बताओ। दादा, देख ले, गा दे दे बढ़िया। अच्छा। हाँ, और रंग भी। हाँ, रंग तो ये पहले भी सुना दे, पर वही रंग सुनाऊं भाई, मैं पहले सुनी थी, कदे सुनते आते ना पहले। असली रंग। बहुत छोटे छोटे जी विवाह करते। और नास करण नै आण बड़ तुम्हारे रजपूतां के घर में, और कसर नहीं होते दूं तुम्हारे शरीर में। नास करण नै आण बड़ तुम्हारे रजपूतां के घर में, और कसर नहीं होते दूं जूत मार ले शरीर में। करना चाहिए रे ख्याल बात का, बातां पे मरना से। सच्चे दिल तै भजन करे जा, भवसागर तरना से। बन कर प्राणपति के द्वारे पे फिरना से। आणी बणाण की खातर जी के के करना से। जिंदगी भर तक देखो ना ले, बांध चला बिस्तर में, और कसर करी होते गो, जूत मार मेरे शरीर में। नास करण नै आण बड़ म्हारे रजपूतां के घर में, और कसर रही होते तो जूत मार मेरे शरीर में। तू न्यू कहती मैं पतिव्रता सूं, क्यों आए मुँह से तेरा, अस बेसां का घर बना दिया तने रजपूतां का डेरा। उठ मुसाफिर चाल पड़ा, बस हो लिया रे बसेरा। जिंदगी भर तक बोलूं कोना, गा दुख समेरा। आज शेर कौन नर दरबारा में, गाडे शेर जंगल में, और कसर रही होते दो, जूत मार ले शरीर में। नास करण नै आण बड़ म्हारे रजपूतां के घर में, और कसर रही होते दो, जूत मार मेरे शरीर में। पुरनो ते मैं भी जान गया जो गुप्ती तो बीमारी, बेईमान चित डूब के मर जा, तन्नै थूकै दुनिया सारी। इब खुले मुखड़े सोया करिए सुणे शेर खान की प्यारी। मन्नै अपनी करी, तेरी सुन ली, नमस्ते म्हारी। आज फांसी के तख्ते पर चढ़ जा रे पापण तेरे घर में, और कसर रही होते दो, जूत मार मेरे शरीर में। नाश करण नै आण बड़ म्हारे रजपूतां के घर में, और कसर रही होते दो, जूत मार रे मेरे शरीर में। ओ दो दिन का जीना दुनिया में, जिंदगी जाने वाली, धर्म का सत्संग छोड़ पाप की बेल फैलाने वाली। एक मुसलमान को रजपूतां की सेज सुलाने वाली। के मेरे संग मिलेगा नतीजा इसा इश्क कमाने वाली। दान धर्म कर्म दिए छोड़ फंसी रे कामदेव चक्कर में। और कसर रही होते तो जूत मार ले शरीर में। अरे नाश करनी नारायण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और कसर रही होते तो जूत मार ले शरीर में। अरे बोला, मैं जब न्यू कह गया, तन्ने भी नहीं इस दिन मालूम हुआ। और फिर मन्ने आखिरी न्यू भी कहा था, अक देख घणे ते घणे लागी तो 6 महीने तो पहले जरूर आ जाऊंगा। हाँ। अरे इतनी तो बाट देखनी थी। 5 महीने भी ना देखी। हाँ, तन्ने वो तो 6 महीने तो तन्ने बाट देखनी चाहिए। हाँ। ये तो बहुत गलत सै। और 6 महीने बोले, वो घणे दिन कर सा था कि? हाँ। और 6 महीने की कह गया था तन्ने, ये सोच के जिंदगी काटी कोन्या था तेरी इज्जत बिगड़न का, दो चीजां ने नाटी कोन्या। फिर पहला तो बच्ची बने थी परण की, तन्ने मेट दी पैड़ी धरण की। मेरी सदली सर समो मरण की, कोई न चढ़न की घाटी कोन्या। थारी इज्जत बिगड़न का, दो चीजां ने नाटी कोन्या। एर बात करी बे, तन्ने बात करी बेफायदी, पापण जागी बिना औलादी, पापण जागी बिना औलादी। और पति की जान फांद में फादी, तेरी कोड लाग दे पाटी कोना, ढंग था तेरी इज्जत बिगड़न का, दो चीजां ने नाटी कोन्या। के अरसा था यो दिन घणे का, गुण ने खा लिया पेट चिणे का, गुण ने खा लिया पेट चिणे का। बोला महाराज, आड़े कोई ना आपकी बुआ, बुआ तो बोला बता देता है, तो के करूं? बस का करूं, सुना दिया ना, जब मैं बता देता। कौन बुआ थी, के थी? मजा चखा दूं बुआ अपने का, आज तक घर डाटी कोना, ढंग था तेरी इज्जत बिगड़न का, दो चीजां ने नाटी कोना। फिर पहला तो बच्ची बन गई भगत की, इब तन्ने मेट दी पैड़ी अगत की, तन्ने म्हारी काट ली बेल अगत की। मेरी सजली लक्ष्मी चंद कार सैल जगत की, और ओद बसन में जाटी कोना। ढंग था तेरी इज्जत बिगड़न का, दो चीजां ने नाटी। दादा, उम्र 60 के आसपास चली जा ना, हाँ। जब या लाइन कसूती दोहराई जा। हाँ, ले। सदा बसण में जाटी को। जाटी कोना, न्यू जांदा दिखे सब किमे गया। देखो, यही बात जो आदमी, बुजुर्ग आदमी बैठे हैं, जब बात सुनते हैं ना, जब ये इन बातों को कहते हैं न्यू। हकीब जिस तरह ये अपनी मेहर सिंह की रागनी सुनाई थी, हाँ। एक लाइन में फर्क था ना। कसूती बोल रहे। गजब। सै। गजब। पर न्यू कह दे है, वो और बात मन्ने तो कही, अगर जिस तरह सब कुछ कह सुन कर ने, और फिर घरां भाज जावे। हाँ। और वो स्वर्ग, वो उड़ जाए, हर कर में, वो हर कर में। लक्ष्मी चंद बोला कर दुनिया की सैल रही मत करा में। देखो, वैराग्य झलका है। पंडित जी की बात में वैराग्य न्यू का न्यू झलका है। हाँ। वैराग्य उसके जीवन में था। न्यू कह घरां ना बड़े आधा। हाँ। हाँ, यही बात तो बहुत घणी सै। तन्नै म्हारी ली रे आबरू तारी, बसी बदकारी। हट बुरी नार परेसी में बैठ जा। बच्चां आले खेल खिलावती, मेरे एक एक मन में ऐसी आवती, जणू तन्नै गेरूं जान तै मार, कस तलवार, हट बुरी नार परेसी नै बैठ जा। ओह। तेरा जिक्र चल्या पंचायत में, बाकी कोन्या थी मेरे गात में। उड़ै थूकै था दरबार हंस, उड़ै थूकै था संसार हंस दरबार, हट बुरी नार परेसी नै बैठ जा। ओह। बच्चा। चौथी ले ले। हाँ। लखमी चंद छंद जोड़ तै ले, भीमर लिए सातरी ओढ़ तै ले, चंदन मणियां की लार, घिसक सार, हट बुरी नार परेसी नै बैठ जा। के कह गया दादा यो? चंदन मणियां की लार। हाँ, बस तो भजन करया करिए, बस मेरे कदर, उसने फिर पाछै न्यू कहा कि मेरी तरफ तै कागड़ उड़ा के धोला बाणा कर ले। हाँ। और या सजा। ले चंदन मणियां की लार। हाँ। घिसक सार। अब जो वो चंदन मणियां की माला ना, हाँ। या फेरी से तो माला करी जब कुछ नहीं से। हाँ। तो उसको ये सारी बात कह के नै आकर बात आड़े की घणी, बहुत घणी होती है। हाँ, पड़ी रही। तो जो वो आवै सै और वो जो भतेरी फेर न्यू बोला, नाश कर दिया रै, तन्नै जुलम कर दिया। कि बोला, म्हारी रजपूतां की या इज्जत थी। हाँ। और पगड़ी, ओह, थी रजपूत की, आज तन्नै तारी बगा दी गाल में। अरे, ए, पगड़ी थी रजपूत की, तन्नै तार बगा दी गाल में। राही चलनी ना ठीक करी थी, सदामां के गल छुरी थी। कदे तै धाक बुरी थी गजपूत की, लिया लाद ऊँट की ढाल में। ओह। पगड़ी थी रजपूत की, तन्नै तार बगा दी गाल में। ओह। तू बेईमान पेट की काली, मेरी धुरधन की देखी भाली डाली में। तन्नै जाणू था चंदन मजबूत की, तू रही सूगली लिबड़ी जाल में। रै बेटी चोद, के समझू था, के पाई? ओह। जुल्म कर दिए तन्नै तै। डरूं था शत्रुघ्न के भय से ना, तेरा सिर तार उड़ा दूं ऐसे, जैसे शिवजी ने मेर तज पूत की, गणेश का सिर तार उड़ा दिया बाण। हाँ। पगड़ी थी रजपूत की, तन्नै तार बगा दी गाल में। लखमी चंद कर गुरु जी की टहली, तन्नै कोढ़ रोप दिया फैल, जैसे नूना दे नै। लखमी चंद कर गुरु जी की टहली, तन्नै कोढ़ रोप दिया फैल। फैल। जैसे नूना दे नै गैल सजपूत की, पूर्णबल कत्ल करा दिया दया नै चंडाल में। ओह। पगड़ी थी रजपूत की, तन्नै तार बगा दी गाल में। बोला ले, धोला बाणा कर ले, मेरी ओड़ तै तरका को उड़ा करिए। हाँ, कहने का है। हाँ, और बोला, कल फांसी टूटूंगा 12 बजे दरबार में। ये कह के अंदर वहां से वो चल पड़ा। तो उस खुशी के मारे जगह जगह से जिस तरह नाचण गाण वाले, जादूगर और कोई नट कला करण वाले, बहुत करण वाले वो आदमी, उसने शेर खां पठान ने खुशी में इकट्ठे कर दिए। हाँ, वो बुला रखे। और भाई आज खुशी मनाओ। हाँ, मनाओ। हाँ। तो वा तो अपना धोला बाणा अपना महल के ऊपर खड़ी थी। और नटनियां का एक वो टोळ जाण लाग रहा था, वह बात बतलाती जाती। हाँ, यो क्या, यो चाप सिंह रजपूत क्यां तै फांसी टूटा, कौन था, क्या था, क्या बात भी होगी? जा बात सुन ली को हो, उड़े जाएंगे। ये सुन जाओ। ये जाने वाली सुनती जाइए, दुखियारी की बात, रोऊं सूं मैं सांस भर के घाल के। हाँ। आण सी थी दुख विपता की घड़ी, पास के ना कदे थी मैं धड़ी, मेरी यो धड़ी पड़ी सै, मेरी यो धड़ी पड़ी सै दुखा, भाई, कोई ना ध्यान। कोई ना, कथा चालण दो, हाँ, कथा चालण। कथा, कथा। तो वो नट, वो बोलिए, बेबे, ए सुनियो जाण वाली, वो डट गई खा। हाँ। बोला, बेबे, मेरा बड़ा मुश्किल तै गुजारा हो है, मैं भी थारी गैल जाके जो कुछ है ना, गुजारा हो जाएगा। सहमति। हाँ, सहमति कर। हाँ। मैं थारी साथ चालूंगी, मन्ने ले चालो, कोई बात, थारी मेहरबानी होगी। बोला, बेबे, हम ना पानी पीछा मत, बोला, ना, मैं कुछ नहीं लूंगी। हाँ। एक छुट्टी कर दियो मेरी। हाँ। अगर कोई बादशाह ना मन्नै मांगणी का ना, मांगण न्यू मांग मैं लूंगी, ले तो रहा था। हाँ। मेरे न्यू तो कोई बात ना, चल। चलो। चल, वो भी चली। हाँ। पूरा सारे नाच गाने दिया, गाड सभा में बास बोले, कोई नाचे, कोई कला करे। हाँ। सब ने अपना खेल तमाशा दिखाया। दिखाने के बाद जिन नाचे प्रोग्राम करा के ते बादशाह सब ने इनाम देता है। हाँ। नटनियों के पास भी आने गए, बोलो नटनी के इनाम चाहिए? हाँ, हम खुश हैं। दरबार में खुश हैं। बोला जी, या मांगेगी। हाँ। बुरका पहर री। हाँ, बोला बादशाह साहब, आपके दरबार में मेरा चोर है। चोर। हाँ। जब लड़का ऐसी बात करती है, ऐसी बात नहीं करते। भाई, बात करने का किस्सा बहुत घणा था। अब जाती आना वो सारी बात जो बुढ़िया तो कही थी, वो चाप सिंह भी उसने बहुत घणी वो कह है। आ किसी हो सी। बोला, मैं कही थी ना तन्नै ताई जब। आ ये चंडाल बहुत घणी हो लुगाई। अरे वो चोर बतावे। हाँ, वो बात पहले झाली। डाटन ते झगड़े करन बतेरे घर खंडा की शाम। वो जाली था। अरे आ जा। तो वो इनाम मांगने का बोला जी, यो आपके दरबार में मेरा चोर है। हाँ, बोला, दरबार में चोर, कैसी बात करती है? बादशाह के बोला, कौन है चोर? हाँ। बोला जी, वो शेर खां पठान। हाँ। बोला, तौबा, तौबा, बादशाह साहब, बोला, बिल्कुल झूठ बोलती है एकदम से। हाँ। मैंने आज तक किसी औरत की शक्ल ही नहीं देखी। हाँ। बोला, क्या चोरी कर ली? बोला जी, यो म्हारे डेरे में गया था, वहां इसने नाच गाना सुना, देखा, सब कुछ करा, वहां से फिर एक जेवर का डब्बा और 5000 रुपये चोरी कर लिया। हाँ। अब बादशाह साहब बिल्कुल कत्ती झूठ है, मैं इसको जानता नहीं कौन हर के, आज तक मैंने शक्ल की और धर कुरान पा दे। हाँ, बोला, फिर जिसका नेम धर्म है, मान से को आए जाए। हाँ। कुरान शरीफ इसके हाथ में दे दो, मक्के की तरफ मुंह करके। हाँ। कह दो, मैं धर्म मान अपने सच्चे अल्लाह आगे देखिए नहीं। अग मैंने आज तक किसी और चीज को नहीं देखी। उस बात देखी थी है ना, हाँ। उन्होंने अपना नेम धर्म ठा लिया। हाँ। ठामते ही भी नहीं पलट सकता, नेम ठा लिया कि भाई मैंने नहीं देखी है। बोले, अगर इसने मेरी आज तक शक्ल नहीं देखी, तो मैं चाप सिंह राजपूत जो फांसी के उस पर खड़ा कर रखा, हाँ। तख्ते पर। हाँ। मैं इसकी पतिव्रता और सोमती हूँ, जो इसने मेरी शक्ल नहीं देखी आज तक। हाँ। मेरा धर्म नष्ट किस तरीके? चीज कड़े तो ले आया तू। हाँ, ले आया। बोल जमुना बना तू तो जब होता या बात ही फिर वो उसका हाथ में जोड़न लग रहा, भाई साहब ऐसे मजाक करे। रै बोला मजाक का ही भी। हाँ, अच्छा, अरे। फांसी तुरंत के मरण में कसर भी नहीं रह रही। हाँ। ते मरे तू वो बन गया। हाँ। और बहुत मेहनत करने लगा, ठोडिया हाथ, भाई कोई बात नहीं, माफ। शक्ल तक देखी नहीं, हाँ। तू तल भी दे गया। हाँ। पिछला कर्म ध्यान में ला ले, अपना हाथ नहीं सब भाई, गैर बीर के मुंह में फंसना अच्छी बात नहीं। हाँ। ये साहब ने उसको बात बताई है, तो उस धर्म के कारण से उसने अपना वो, ये पतिव्रताओं की ये सोमवती भी ऐसे ही अपनी वो माइंडेड वो थी। हाँ। हाँ। पांच कदम से मुजरा की मुजरा ना, की जब ना। कह करी थी सलाह। तो कहने का मतलब बागडोर इसके हाथ में आएगी। तो वो ले ले फिर उसको पर, हाँ, वो चाप सिंह की जगह फिर उसको, उसने फिर हाथ में जोड़ कर माफी अपने, हाँ। अक भाई छोड़ दो इस बात को। हाँ, हाँ, हाँ। भाई ये बात सुन रखी थी, कथा भजन को सुनो फिर छोड़ दिया। हैं? चाप सिंह तो छोड़ दिया। हाँ, वो भी, वो उसने फिर माफी मांग ली उसने। जान माल में तो शेर खान टूटना था। टूटना चाहिए था, हाँ। फिर की? वो कह दी बात है ना, हाँ। अक भाई इसको कर फांसी ये टूटेगा। हाँ। फिर उसने बोला, चाप सिंह बोला, भाई टूटेगा फांसी तो। हाँ। बोला जी, चाप सिंह माफ कर दिया। बोला, वो तो इसकी मर्जी है। हाँ। फिर घणी मेहनत कर ली। चाप सिंह ने माफ करया। माफ कर दिया। हाँ, क्या बात।